देख सकत हो संगवारी हो, आज मैं तुमन ला लेगत हों, नवा घर बनाही अभी, ये घर ला फोड़त हवे। घर फूटिस त। ये देख। हो, देखे हो आप मन ह किस प्रकार से घर अभी फूटे नहीं है। खपरा ल काय करे हो गा? निकाले हो, खपरा निकालिस हे, मला आप मन ला दिखा हवो, है। काबर निकालिस आप मन ला थोकिन देर बाद पता चल जाही, थोकिन दिन बाद पता चल जाही। अउ ये बेचारा ल दिखात हूँ का हाल हे, गोड़ हाथ से सोहे। कैसे गा? कैसे लागत हे? हैं? गोड़ हाथ पिरात हे? देखो ये दे, डॉन किस प्रकार से सो हेवे। वो देखो और बड़ा डॉन, पूरा टोपी मुंह कान ला ढांक दे हे। अब ये मच्छरदानी ऑनलाइन में मंगाए रहे हूँ संगवारी हो, यही में मन ह मस्त ए रेंगथे ना तो पलंग में नहीं सोवान एला, तो इसने करके सोवाहन ए देखो। ठीक है संगवारी हो, मोला जोरदार से भूख लागत है, ये खाऊं रोटी, खाऊं रोटी सब। क्या बेटा? देखो संगवारी हो, भव्य कैसे चलथे। चल बेटा चल, आगे बढ़ो। तो संगवारी हो, एती बच्चा मन मस्त खेलत हेवे, अउ ना घर ला बनाही त ओला खपरा और छानी जो छाय रहिस ऊपर में, ओला ना उतारिस हवे खपरा मन ला, अउ बांस मन ला हे करिस हवे, आप मन ला दिखाहूँ, ठीक है। अउ ना रेती वगैरह आ गे हेवे, दिखात हूँ आप मन। देखो, ईटा और गिट्टी आ चुके हेवे। ए दे खपरा निकाली संगवारी हो, हैं? एक साथ तुमन हा, सबो झन हा। अच्छा, समझ गई। तो बुलाथे नाचे ला। बच्चा मन खेलत हे, देखो ये रे। अउ उही दे, दे, दे। भाव्या, ए भाव्या, देखो कैसे करत हे। वहाँ दे। कैसे करबे बेटा तेहा? खेलत हस? ओमन खावत देख ओ दे। या, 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 या। ए, हाँ। ओका का मत जाओ, बड़े वाला मार देथे। ओए, मार देथे वो। चिन डरे का तोला मोरे भी। संगवारी हो, शाम हो चुके हे और शाम के वक्त में कहाँ कहाँ दिया जलात हों ना, ओला आप मन ला दिखात हों, ठीक है। दिया तो मैं जला चुके हों, बस दिखात हों आप मन ला। देखो संगवारी हो, ये मोर रूम के हरे, और देखो बाबा जी के, कृष्ण भगवान के मूर्ति, इधर साईं बाबा और गणपति बप्पा। और देखो बाहर पार भी जलाथन हमन ह, वो दुगरो घर जलत हेवे। तो संगवारी हो, देखो शाम के वक्त बढ़िया पोछा ओछा लगा चुके हूँ। और ये देखो, ये हरे तुलसी चौरा, आप मन ला गोल भंवर दिखात हूँ, ठीक है। ये हमर घर के तुलसी चौरा हरे। ये देखो, ये तुलसी चौरा में हर दिन दिया जलाथों संगवारी हो। और ये शिवलिंग, ठीक है, पानी रुतोथन हर दिन हमन ह। ये देखो, इधर बाबा जी, और ये हरे मेन, यहाँ पे मैं हर दिन दिया जलाथों, देख सकथो ये रे। संगवारी हो, अभी मैं खाना बनात हूँ, ठीक है, पूजा करे के बाद। स्टार्ट तो बहुत टाइम के कर चुके हूँ, और मोर खाना कुछ हद तक बन चुके है, दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये भात पक चुके है, एती करेला और दाल के सब्जी बनही, ठीक है। ये मसाला है, ये करेला, सदस्य अभी कम हन तो फिर ठीक। ये रहा मसाला। जीरा थोड़ा से, ठीक। एला डाल। ये हरे चना दाल। तो संगवारी हो, आप मन ला मिलबो सब्जी बनाए के बाद, ठीक है। तो संगवारी हो, देखो, ये दे, सब्जी बन चुके हे। ठीक है, तो संगवारी हो, भव्य ला अभी खाना खिलाहूँ, ठीक है। तो आज के लिए बस इतना ही, मिलथन आप मन ला कल के ब्लॉग में। खाना वाना खाही सब झन, ओकर बाद धो मांजहूँ, फिर आप सब झन ला गुड नाइट, बाय बाय।